कान हाँ है ये रास्ता बतावा न कौन सीधे चल जावा सीधे जल्दी करो हिन कसम गांव के लागल छै अब सिंदूरदान करब के बाद सबटा हमरे बेच ली हां 10 रुपया के बोनी न कलू तू सब जा और 5 को माता जी के आवश्यकता है जवान में और ये हमरा पास में 4 प्रकार के सिंदूर हे कौन कौन तू कौन प्रकार के सिंदूर लगाबै छ कौन कौन सिंदूर है एक कह दियो कि सुना दियो सुनाई बा कहबा दोनों कहा आ देखबो करबो देखबे करबो ई सिंदूर पसंद है ई कोथी है ई कौन सिंदूर ये हिलन डोलन घंटी छा कहिया निकलल नया डिजाइन के चलबे कलै कहिया ई ना कहियो देखले रहलू हे नहीं है कहिया से चली 2025 से निकलल है अच्छा 2025 से निकलल ई सिंदूर ना पसंद है हे नहीं ई नहीं ओ ए ई पतार से आइल है की सबसे निम्न लेब हां है सबसे सुंदर सबसे सुंदर सबसे नीमन ये आगे हमरा फूले पर रह गेलै बरखा सिंदूर सिंदूर चोरा ले रहलिए यहाँ हमर सिंदूर ये सिंदूर आके पसंद रहल हां एते भारी वजनदार सिंदूर चोरा ले रहलिए बाप रे ई कौन सिंदूर है एकर 6 महीना के गारंटी है आई के ना एमे से एको चुटकी ना खर्चा होत अच्छा आ जइया एको चुटकी खर्चा होत त कई केते के मांग रंग देतो जा आई टोला एगो दुगो रंगाल है ई टोला देखिए की हे वो मरना है तो ई सिंदूर ना ले ना लेबा ना ना सबसे निम्न सबसे नीमन मटिया सिंदूर पीपा बेलपत्र छा ये हमारा पास में 4 प्रकार के सुंदर हे कौन कौन ये सिंदूर के अर्थ हम बता देबो हे कौन गांव घर में सिंदूर बेचे आते ओकर अर्थ न बताए अच्छा हे सिंदूर के अर्थ ई भेल की एकर नाम है लाल अच्छा पहला नाम है लाल जे आई लाल से ना दूर ओकर नाम सिंदूर हे दोसर नाम है गद्दी गद्दी में से जिनका एक चुटकी मिल जाए राजकुमारी के सब दिन के लेल जी मिल जाए राज गद्दी हे एकर नाम है पीपा हां ही पीपा के अर्थ भेल की अपना अपना पिया के चरण कमल के पान करो हे सिंदूर लगाइल कहाँ जाइया हे कहां ऊंच भाल पर ऊंच मांग पर किया पति देव के स्थान सबसे ऊंचा रहे लेकिन आई काल के दाई माई सब बाप रे बाप उल्टा बाबरी फाड़ ले आ नाम के लेल तिनका सिंदूर लगा ले किया पति देव के स्थान सबसे ऊंचा है आजकल के माता सब धीरे धीरे लिया के ले जाइए सिंदूर के आ कहियो पैर में लगावे लगा दुर्भाग्य पति देव के स्थान सबसे ऊंचा है जितने ऊंच भाल पर सिंदूर लगाए ओकरे नाम है सिंदूर बोनी करी ना पैसा कितने के दाम हो 951 रुपया बाप रे बहुते कहै छी छोड़ बर के ए सिंदूर में कम बेस ना हो तू त अही के दाम रहत की एक दाम बटलियो मिठास दाम 9 के नाश न कहियो होय छे 900 रुपया देबू त सिंदूर मिलत न त हम ये सबसे केते सरिया के कहू ना बहुते दाम कहै छी कम करा 2001 है 2001 करै छी कम करै छ कि बेसी एकर 5000 द दो अच्छा कत पड़ल छ ए बड़ा छछरी लगै छै लेबे हम छछरी के तू छछरी एकर सास 2 किलो मरुआ पचैले हमर अभी तक न सिंदूर के दाम देलक एकरा धोछिया है सगरो डुप्लीकेट बजै छ ए उधारी वाला सिंदूर न लगै छै अगला बेर ल ले अच्छा ठीक है सिंदूर ला चढ़ाबे भगवान के इहा राम सिए ही सिंदूर दे